बाप रे बाप हो गई कोड़ाई। अब चल तनी अब घरे तनी तनी रुक पहले तनी आराम उराम तनी कर ले हो दादा। बड़ी था गिल बानी हम, बहुत ज़्यादा था गिल बानी। अट पहले तनी आराम उराम तनी कर ले। बाप रे बाप का कहीं देखता रहा आजकल ऐसा जुग जमाना आ गिल बा कि का कहीं हम बताओ। लइका घरे बा, हम आके जब खेत खलिहान सब कोड़ा तनी बैठ का करी हम सब। अभी गेहूं बोआवे के बा, अभी धान होने पूरा लागल बा बागा एथी में खेत में अभी कटवावे के बा। ओकरा चाव चिंता है नहीं खे। हम सोचनी कि ओकर शादी बियाह हो जाई तो जब ओकरा कपार पर जब जिम्मेवारी आ जाई, अरे दई माटा काटा तारा सन। बताओ जिम्मेवारी आ जाई तब ओकरा कुछ समझ में नहीं। बताओ पतो हो आ गई, लइका फैका हो गई सन तबो इहे अथी करतई तो उनको एक समझ में नहीं खाओ कि हमरा का करे। हमार बाल बच्चा बड़ा सन, हमारे एगो मेहरारू बिया, हम ओकनी के देखी। बताओ घर केंगा चली, हम चलाई अकेले सब कुछ कह देहनी। ओकरा तनको समझ में आवते नहीं, खाली पी पी के पड़ रहता। का जाने अभियो कहाँ हुई। बताओ खेत खलियान सब कोड़नी, अभी धान काटे के बावे। लोग के पूरा देखत नहीं कि धान और सब पिटा गई। हमनी में कितना लेट कर दिले भाई। हम अकेले का करी। हमू जिम्मेवारी देहनी कि चलो एगो जिम्मेवारी हो जाई, शादी बियाह हो जाई तो एगो जिम्मेवारी हुई तो सुधर जाई। उ का सुधरी हो तो और बिगड़ गई बा। उ का कहीं अब हम चलो अब चलो तनी हमू तनी घरे अब देख ली। बाप पूरा पसेना से आदमी भर गिल बा। बाप हो बाप खेत खलिहान में तो कोड़त कोड़त एकदम पसेना से हम भर गिल बानी। बड़ा तेज पियासा लागल बा हो बाप हो बाप। बाप रे बाप रे पतोहिया कहाँ बड़े रे, तनी पानी लिया तो हने हम पी। बहुत तेज पियास लागल बा। देखते रहे जब खेत में मुँह तनी हम तनी के तनको बुझात नहीं खे। उ बात का जाने केने घूमता, का जाने कहाँ पड़ल बा। ते बड़े तो एकदम एकदम चमका धमका एकदम घर में बैठल रहता रहे, खाली मोबाइल चलावत रहे। सो तहनी के तो तनको समझ में नहीं खावत कि एगो जो बूढ़ मुँह तावे। आए पानी लियाओ जल्दी। हम गोड़ लाए तनी, का समाचार बा? ठीक बाड़ू नु? हाँ का होता? धान उन कटा गई? हाँ हमरो घरे सब कुछ हो गइल बावे। धान उन कटा गइल बा, पिटा गइल बा, रखा गई। गोल बानी बाबूजी खेत जोरे, गेहूं बोए के बावे। हाँ आ उ उंगरा के मत पूछ। उ गोइल बाड़न केनियो गोइल होयन, जुआ खेलत होयन अकाड़वा पर। हाँ तोरा सुनात नहीं खे, ओ बड़ा सा पानी मांगत नहीं तो। हाँ देख बाबूजी आइयो गइनी, जा तनी पानी देवे ना तो उ हमार कपार नोच लिहन ना लेके जाएम तो। ठीक बा रखो तनी, प्रणाम रखो तनी। ली पानी पी ली। खेतवा झोरा गइल ह। हाँ सब कुछ हो गया। तारा इतना लेट लगता पानी लियावे में। माई फोन कइले रहली, ओइ बतियावत रहनी ह। माई से बतियाओ तारू ए जो तारा ई नहीं खेबे का मुआ तने खेत में जाके घामा में आऊ कहां बरे ऊ बना ऊ काज ने कहां गइल बानी? बताला तुर के पैसा निकाल के काज ने जुआ खेले गइल बानी कि कहां गइल बानी? हाँ, ई कैसन पानी लियल बड़े रे? बुझाता कि भैंसा के दूध खानी लागत है। फट मेटवा में से दलियाई नहीं है। बेटो में से ली लगे ह। ते का करत रहले ओ बेरा से रे ते घरवा में? माई से बतियात रहनी। माई से बतियात रहले ह। ते दिन भर माईए से बतियावे ले। बतियाई का? ते तो बिगाड़ के रख देले बड़े हमरा लइका के। दिन भर जाता खाली तासा जुआ खाली पी पी के पड़ रहा। पैसा देले बानी त नहीं खिया ना, खतिया खतिया। हम पैसा देले बानी, हम बिगड़ले बानी रे। हां हम बिगड़ले बानी कि ते बिगड़ले बाड़े? सब राउर देन हवे कि बिगड़ले बा? हम तो शादी करनी कि सुधर जीते तो इले तोरी ओकरा के बिगाड़ के रख दे। हां टोप धाप के क देलन। टोप धाप के कहता रे ते कपारे मोड़ देलो।
तेहू कम नहीं खे जा जाके हम घामा में खटत तनी मुँह तनी तोहरो चिंता नहीं के चलो बाबूजी के खाना पर बड़का कोड़िया करता रहू दिन भर देखत नहीं कि खाली दिन भर देखत नहीं खाली व्हाट्सएप से वीडियो कर। हाँ कैलू हनु बड़का देखब देखबे रे देखना देखबे तनी देखता पूरा काई हो दे पड़ल बा देखबे का साफ कइले बड़े रहते बताओ तो अबे हई काटिए देम तोरा हई कुदरिए द तन काट दे में हई बेरा लाश से गिर जे मर्डर हो जे मर्डर जान जी काटिए देम तोरा कदी अबे अरे जो ना कोनो थाना हमार कुछ ना मर्डरे कर दे जान जी तनको ते समय तनी आऊ जान त नहीं खु आवन हई बु झाड़ू से मार दिलो छन उतर ई का हो हां ई का ससुर पर झाड़ू उठाओ तारू हां हई बताबो छोड़ दे तू घंटा तोरा बुझात नहीं मर्डर कदम तोरा के बाल दम तोरा के जान काट दे में ई बेरा तोरा के आओ ना तनी काटा ना हम छोड़ दे झाड़ू अरे बा ई का हो ए भाई ई का हो अरे ई तो ससुर के मारती है दादा ये तोरा के ये दादा ई का हो ई का हो हां ई का हो आवे दो आज होई घर में फैसला होई हाथ उठे आ जाए दो करा के आज होई फैसला आ जाए दो करा के ऊपर हम दवाई करते नहीं घर से माई बाबूजी को बुला आ जाए दो करा के होई हां पटेल बड़े हैं चला तुम्ही कार महाराज होगी तार बाबू झगड़ा कर बोलो तो नहीं के कौन है रे चल एक जगह पी के झगड़ा कर बोलो जी अरे करबे चदा के बाप से हम परेशान हो गइल बानी सारा जिस का दला वापस देगा आज पांच दे तारा के फास शर्म ना तारा के छोड़म ना हम हां ठीक बा आवे दे मतलब बाबूजी को बुला रो आइए गई लागेला असर दादा का आइया गई का लागेला असर देख लिया गइलन पी पा ते ही एकरा के बिगाड़ के रखल जाता रे खाली नटंकी न धले रहता ई जब देख तब ही खाली पियत रहता हां अरे बोला तनी ढेर गादा तू नहीं ता देख खाली पियत रहते रे चल तोरा निखे बुझात है देख हो देख हमारा तोरा वजह से हमारा के हाथ उठैले मार दे के सोजे हो जीवा तू जाना तो नहीं ख बाबूजी सुधर जा ना तो मार के हो देख कुदारी से काट दम तोरो के हमें ना जानब कि ते हमार लइका हई कहता नहीं कि मार के तोर पूरा एकदम पुठा उठा सब फाड़ देम हम हां मेरा के का के मारे तड़ा अब ज्यादा हो तो मत कर जाके घर में सूत आराम से आथी मत चल आराम से रहो लड़बा तू हेंगा लड़बा अब जो सूत गरमाइल बड़ा तोरा से हम काल हम तोरा के एथी करेम खाली ठंड हो तब तो सब तो नासा उतार देता नहीं आ उनकरो सब बात कर दे हां अभी तू बोलबू हमरे के में का जोड़ रामा का कहतिया तोहरो के मारेम तोहरो के मारेम एकदम एथी बना के दी बताओ ना हमरे के मार ठगे से खाली जना टंकी ना रहता त नानी लात खैता उठ का डर वाला तेरा आराम से फिर तो उठ गइले लड़े खातिर जब बाप माई आई फैसला होई तबे रहे जाते थोड़ा हमर हाथ हम जाए अपना घर हम ना सुन हम ना रहमी घर में हां अरे मान जा नमस्कार प्रणाम भैया लो हम धर्मेंद्र धीराज अरुआ लगिन देखत रहनी पियक्कड़ एगो सास सॉरी ससुर और पतोही के महासंग्राम वीडियो जौना के एबार बनैनी है जा और पहलका वीडियो शुरुआत भइल तो कैसा लागल कमेंट करके बताइए और लाइक सब्सक्राइब करी ठीक है जइया मत हो और कुछ हाँ तो भैया लोग रउआ सबके हमारा तरफ से विनती और हमारे रउआ लोग के बहुत बहुत आशीर्वाद और विनती रउआ से हम करतनी कि वीडियो रउआ लोग के एकदम अंत तक हमनी के वीडियो देखे में बहुत अच्छा लगी ऐसे कि बहुत में पारिवारिक भी वीडियो बा और लड़ाई झगड़ा सास ससुर में बा तारा चलते है देखा माला टूट गेला अच्छा टूट गया तो फिर खरीद दिला सुन हाँ आए बा इहे रउआ लोग सबसे रिक्वेस्ट बा हमार कि आजकल के देखते बानी लो माहौल घर में सास ससुर भैया माने भसुर असुर से पतो के झगड़ा लड़ाई झगड़ा करते सन तो यह विनती बा कि घरे रउआ लो सब इमत करी लो हाथ जोड़ के यह रउआ लो से रिक्वेस्ट बा कि सब मत कर लो झगड़ा लड़ाई बस हमने के यह बस रिक्वेस्ट बा चलिए जय हिंद हमार भोजपुरिया समाज जय भारत यह है धर्मेंद्र धीराज इनके नाम से चैनल बनल बा
लाइक करी, सब्सक्राइब करी, शेयर करी।